ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತಿನ ದಿನ ತುಂಬ ವಿಶೇಷವಾದ ದಿನ. ಏಕೆಂದರೆ ಇವತ್ತು ಶನಿವಾರದ ದಿನ ಸುಕರ್ಮ ಯೋಗ ಬಂದಿದೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಅನಂತದೇವರ ಒಂದು ಅಪರೂಪದ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಅಸಾಧ್ಯವಾದ ಕಾರ್ಯವು ಸಾಧ್ಯವಾಗ್ತದೆ, ಮನಸ್ಸು ಶುದ್ಧವಾಗ್ತದೆ, ಮನಸ್ಸಿನ ಚಿಂತೆ ದೂರವಾಗ್ತದೆ, ಕಷ್ಟ ಪರಿಹಾರವಾಗ್ತದೆ ಮತ್ತು ಮೋಕ್ಷವು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಕಷ್ಟಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗ್ತದೆ. ಅನಂತ ಅಂದ್ರೆ ಅಂತ್ಯ ಇಲ್ಲದವರು ಅಂತ ಅರ್ಥ. ಮತ್ತು ಅನಂತ ಅನ್ನುವ ಹೆಸರು ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುದೇವರಿಗೆ ತುಂಬಾ ಇಷ್ಟ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಇವತ್ತು ಕಾರ್ತಿಕ ಮಾಸದ ಎಷ್ಟನೇ ದಿನ ಅಂತ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಬಿ, ಕೊನೆಯ ದಿನ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಕಲ್ಪನಾ ಹೊಸಮನಿ. ಕಲ್ಪನಾ ಅವರೇ ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಶೇಷಾದ್ರಿಯಲ್ಲಿ ಅದ್ರಿ ಎಂದರೇನು? ಎ, ಭೂಮಿ, ಬಿ, ಸಮುದ್ರ, ಸಿ, ಗಿರಿ, ಡಿ, ನದಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಅನಂತ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಅನಂತಾಯ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ, ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ. ಪಂಚಾನನಾಬ್ಜ ಭವ ಷಣ್ಮುಖ ವಾಸವಾದ್ಯ ಸೈವಿಕ್ರಮಾದಿಚರಿತಂ ವಿಬುಧಾಹಸ್ತುವಂತಿ ಭಾಷಾವತಿ ಪಠತಿ ವಾಸರ ಶುದ್ಧಿಮಾರಾತ್ ಶೇಷಾದ್ರಿಶೇಖರ ವಿಭೋ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ.
पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति
भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम्
पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभवषण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति
भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्याश्रैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्
पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्
पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्जभव षण्मुखवासवाद्यासैविक्रमादिचरितं विबुधाः स्तुवन्ति भाषावतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्